माध्यम से प्रसंग भी हम सुनाई काहे कि जे पहले चालू करेला ओकरा ऊपर बहुत बड़ जिम्मेवारी बा। अरे गौनैया बिगड़ जाई नो तेको दोषी हम हो जाए कि पहले जीते हलचल चालू कर ले उहे बिगड़ल। यही से सुमिरन में हम कुछ ना बोलने काहे कि हम जानत नहीं कि नाहियो बोलब तो ई सर्व मानी ना बोल छेछड़ा हो हम जानत नहीं यही सब ना बोले कि ते बोल ले के बाद हम बोलो तब 5 से 7 मिनट एगो प्रसंग के तनी हम धरा देता नहीं वाह कहानी कहानी की ये कहानी हे कहानी रिम जी तो तनी ध्यान दे नचनिया होगा तमरा रिमझिम ऐसा इनको में भी आई इनका नाम का सेनूर लगवल जैसन कुर्ता पहरे लो वैसन लहंगा पहर के आई एकदम रंग में रंग मिला के एगो त सुनिया के चाबी मांगते तेरा घर के खानगी है खानगी रिमझिम में है जितना तेजी में नाचेली उतने तेज झालो बजावे कौन कहानी करे हुए हम ज्ञानी कहानी तनी ध्यान देकर कौन कहानी उठे लखन नीसी विगत सुनी और न सिखा धुनिका गुरु तपहिल जगतपति जागे राम सुया अब पहले हम शुरू कर में तो कहीं से ना गाते तोरो खातिर जगह दिया कि तू अपन जमाई है उठे लखन ए पर तनी विचार करब विनोद भैया सब आदमी करब उठे लके जे पहले से जागर रहेला आ जागे राम सुजान जागे लके जे पहले से सूता रहेला एक मतलब कि तुलसी बाबा लिखले बानी उठे लखन निसी विगत सुनी मतलब लक्ष्मण जी पहले से जागर रहनी आ भगवान राम पहले से सूता रहनी कि सकल सोच करी जाए नहाए नीत निवाही मुनि श्री नाये समय जान गुरु आयो सिपाही लेन प्रसून चले दो भगवान राम के मन बा लेकिन लक्ष्मण जी के बहाना करता नहीं आ तब तक विश्वामित्र बाबा का देश हो गए फूल लेके आवे खातिर दोनों भाई फुलवारी में चलल बालो रिमझिम तू लाग जाई एक हो कि अरे राम लखन धेनु धरिया कि अरे राम लखन धेनु धरिया फुलवारी
घुमता रे फूल के किनारिया फूलवरिया जीवन भर में नहीं ले जाके लोग के लड़का होके बियाह होको गिरी पर बेस होको माने निमने होको आ तबो विनोद भैया रात भर गाई ले जा आज सवेरे हाथवा मुट्ठी बांध के लोग पैसा देवला ब्याह जी गिने मत अगला बेरी रोग फाइनल बने जाई ना रोवे यही के एगो केहू रही एगो रोग फाइनल बने फाइनल प्रेम व्यवहार में होला गाड़ी में बैठ के गिने तो पता चले कि सजिंदो खर्चा ना दोनों भाई फुलवारी में घूमता लो किस्म किस्म के फल फूल चिड़ई भगवान राम कन के लखन लाल तने हई व्यवस्था देखो अरे देखो लक्ष्मण तब फूल फूलल गमक तो फूल फूलल गमक कौआ देखो लक्ष्मण फूल फूलल गमक कौआ देखो लक्ष्मण तो फूल फूलल गमक कौआ भगवान राम लक्ष्मण जी दोनों भाई फुलवरिया में घूमता नहीं तब तक तुलसी बाबा लिखता नहीं कितने ही अवसर सीता तो गिरिजा पूजन जननी पठा एहू चौपाई में सोचे वाला बात बा गिरजा पूजन जननी पठाइए का मतलब का कि माई कहली तबे पूजा करे गए रहली एक मतलब कि पहले के लड़की बिना माई बाप के आदेश के पूजा भी करे ना जा सके आए घड़ी देखी गांव हमनी के तभी ये सब वंचित बा सहारा में जाइब पढ़े जाता लोग लड़के लोग लेट होता तो माई फोन करता कि कहाँ बारू तो कहता रही कि अभी और लेट हो अभी एक्स्ट्रा क्लास हमारे बाकी है भाई एक मतलब कि बुझ जाए कि मॉल में जाए के प्लानिंग भइल पिक्चर देखी संग सखी सब सुबह सयानी आगा वही गीत मनोहर एक सखी से संग बिहाई गई रही देखन फुलवाई अच्छा आज हम प्रसंग भी यहाँ गावते तो हमरा इतना अच्छा लगता विनोद भैया दिल से कहते नहीं अच्छा लोग कहता कि ब्यास लोग फालतू हो गई बा हमन के का करब निमन गावत नहीं लोग सुनत नहीं तब ने हमर मनोबल बढ़त एकरा बाद बूढ़ो देखिए तो कहीं कि ना भाई प्रसंग यहाँ गावल लोग सुनता अरे तो हम प्रसंग शुरू कइनी आ त लोग अपन उठ के जाए के शुरू कर दे तो तुरंत हो कि प्रसंग बंद करे गो लाइदारिये मारे कि लोग भाग गए गलती नहीं कि न कह बाउर गावा तो लोग कहता कि व्यवसाय सर्व खत्म बारे आ निमन गावा विनोद भैया लेकिन रौरा गांव के हम धन्यवाद दे कितना सुंदर श्रोता हमरा दुर्गा पूजा में आवे के बा तो हम आज से खुश बनी कि चलो निमना गांव में एक दिन गावे के मौका हमरा फिर मिली कि जहां कथा प्रसंग के भी इज्जत बा हालांकि वो दिन तो महामहिम जी बानी वो दिन सब होई हां महामहिम जी बानी वो दिन। चंचला नाम के सखिया को फुलवरिया में गईली
भगवान राम लक्ष्मण के देखो तारी तो जरा बकरी किने का औकात ना होला हाथी के दाम ना पूछेला सोचली कि इनका जोग हम नहीं खी ये लोग के जोग हमार सखी सीता बारी चलो ये बात सीता के बताओ आ जब सखी लोग के लगे आवत तारी वही जो हम आ जाए मोही जी चंचला चंचला अरे तो अबे निमने रहले आ तोरा का होगा ए सखी बोला सखी का हम बताएं ई बात न कहले कहा था और न कहला बिन रहा था ये सखी तो गिल दो बतिया सखी लोग पूछत अरे कमनी करनमा सखिया काहे छितराइल हो बाटे अरे काहे छितराइल हो बाटे अरे माथावा के तोहरा काहे छितराइल हो कैसन चीज देखता नहीं आँख से आंसू गिरता आ खुशी से गाल खिलल अरे खुशिया से खिलल गाल आई बायो चरज के रे बतिया एकरे के तने फाइजा बादोरी जाई तने के बिरहिया भाई लोग आवेला कैसे कि अरे ई बायो चरज के रे बतिया कहतनी दिलावा चंचला कहले कि का कहीं ऐसा चीज देखले बनी कि कहाते नहीं खे कहलो कि तब मत कह कहतर कि रहातो नहीं तो कहता कि अरे तू बोला नमा रूप के खजानमा अरे यइले जनक फुलवरिया में अरे एगो सावर एगो गोर बदनमा जादू भरल बा भोजपुरी के छपका मेन चीज है तनी छपका में लो कि अरे जादू भरल कि अरे ऐसा सूरतिया ऐसा मूरतिया अरे नहीं देखनी उमरिया में कि अरे कहे गुलाब की मन करे धली आया अपना भर
सखी लोग कलश की तब हमनियों के चल के देखावा सबका के लेके पहुंचली जहाँ राम लक्ष्मण रहे लोग सब केहू भगवान राम लक्ष्मण के देखे लागल आ सीता जी एगो लता कोट में खाड़ होके भगवान राम के देखे लगली सीता जी एगो लता कोट में खाड़ होके भगवान राम के देखे लगली आ तब तक भगवान राम के नजर सीता जी पर पड़ल तब भइल का एक पकड़ न लो कि श्री राम मजी बस गईले आ सीता के नयनवा कि जब चार नयन मिलल तब 64 फूल खिला एमे 64 फूल कथी के कहल बा कथी के भगवान राम जब सीता जी के देखले हंसले 32 गो दांत भगवान के लौकल सीता जी हंसली 32 गो दांत उनकर लौकल 32 दूना 64 यहाँ दांत के ऊपर में फूल से देहल गया कि जब चार नयन मिलल तब 64 फूल खिला किसिया जिया लगा दी हली और रघुबर के चरणवा कहाँ गायब हो गए हमरा सुलेमान भैया का भाई अब बहुत सुंदर बेंजू बादक ओई जाओ गर्मी बा ओई जा माला ले ले बहुत गर्मी में बात बन रहे सब गैस बनाओ पूजा करके आई बारी लेकिन दोबारा गिरजा मैया लगे सीता जी जाता रही मोर मनोरथ जान होनी के बसहु सदा उड़ पुर सबही के सुनु सिय सत शीस हमारी आ पूजा ही मनोकामना तुम्हारी गिरजा मैया कहले कि जा तारा जौन मन में बा उहे होई जा उहे होई लेकिन कहानी में विराम बेही जे लगी